बुझाता कि मैदान लगे का तो बुझाता गड़बड़ होती बुझाता जब तो पड़ी कहाँ चल गई बस समझे में नहीं खाओ बुझाता कि मैदान लागल लगबे करे चश्मा के हाथ घूमे कहाँ गई बस बकलोला ए बकलोला अरे कहाँ गई बड़ा समर दे बुझाते कि हमार धोती गड़बड़ा दिया ये हमारा के परेशान कर दिले बड़ा सन कौनो नहीं कर बोला बकलोला अरे कहाँ गई सन रे आओ सन तो बुझा दे कि धोतिए में हमार कुल धोतिए में हो जाई यही बेरा कुल लाइट बुता बुता के सुत गई बड़ा सन बहिरा तो ही तो सुनेबे ना करी बहिरा के कोरोना भारत में मचल हाहाकार कोरोना तोर मैया मुर्दाबाद तोर मौसिया मुर्दाबाद तोर मैया मुर्दाबाद तोर मौसिया अरे बाप रे बाप बुझाता कि बिगाड़ दी धोती हमार आई हम कोहनी के आँख बनवा दो हमार बोलाई नहीं के लेकिन कहाँ हमार बात सुनो तो ससुर बकलोला अरे बकलोला अरे आओ ना तो हम धोतिया में हो जाई रे ससुर के नाती सुत गए बड़ा सन का दुनू रे अरे बकलोला अब बुझा तक धोतिए में हो जाई रे बर्दाश्त से नहीं तबाह कइल बा सब आगा के लागिल बा मैदान लागिल बा खाद कानी का कम है एक छिपा खा ले तरा कहत मैदान लागिल बा सबका डाई के रखले बा का करब बुढ़ौती लागिल बा ना तो कमे ना खइता बुढ़ौती में तो हन हाथ में खाई जरूरी है बा सुत जात बजा लाइट बुता के चिलैला तो का के पहाड़ा दिया का भर तहरे लेखा लिया चल हमारे लिया चल हमार खेत में तनी तो लिया चलो लौरिया हमरा तनी खोज दीह ना लौरिया दे द चप्पलवा हमर के चप्पल पहन जरूरी नहीं खे का खूंटी उटी गड़ जाई के तो लाई पहन लाई का चप्पल भाई खराब तो ले चल मर अरे मैं रुक जा पनिया ले ले दो और बर्दाश्त नहीं कर पहले बैठा ले हमरा के हरिया जब दाबेला तब एक बेर कहेला के पानी फेर लेके चल जे हमरा के तो चलो रुक जा पनिया ले ले दो ए मरे पहले हमरा के बैठा ला अरे मैं रुक जा लगा ले रुक जा धोतिया में हाय देवले धर धोतिया में गड़बड़ा जी रुक जा आवा ना बैठा ला हमरा के चलो हो गेल आव खा ले तरह एक मन हगवा से लाग जाता दाबत तो एके बेर चलो तरह अरे का के सब के तू रखले बड़ा कमजोर न हो गेल बा लीवर हो लीवर कमजोर कमे ना खइतो अरे मर्दे बुझा जवानी में तो माई के मार तोड़ उफान का मारत रहा तार जोर ढेर फाड़त रहा आज हगवा से लग जाता हैं पेट जवानी के बेरी गड़बड़ा गेल पेटवा हमार पेटवा गड़बड़ा गेल बा क्या करबो फेरिए केरो देख के बैठा दे हमरा के चल अबे है जो बजी बा सब लगी बोले अरे भइले नहीं गुड़वा हाथ और तुरबा का चलल को हमरा दिक्कत हो जाए और टूटी त का भई बुझाता ये मर्दे हमरा के जल्दी अरे मत चल हनिया आवा तू तो हद कर देले बड़ा आ भाई गोनी जा के हमके जल्दी बैठाओ आ जड़वा जा तू तन की अरे हो जी धोतिए में रहो बैठ आ बैठा ला चल खेत बोले लगे ना रास्ते में बैठा तू बैठा देना तो भरिया फिर धोई के हमर धोतिया के धोया के बीगी अइबा बीगे खातिर ना खेत आले तारा जा कहता जा बीगे अरे तो का करब गड़बड़ा जाता बैठ बैठा ल ई पानी रुक जाइए पनिया धर दे हमरा के हां तनी हो जी हरिया हरिया हो जाए रुक जा अरे पकड़ पनिया गिर गेल पनिया रे तो मैदान होकले पनिया गिर अरे तो पनिया जा ले आव ये मत तनको के बचल का तनिको ना चल कर के
लिट्टी खिया के ससुरा हमार कुल पेट बिगाड़ दिले बड़ा सन बुझात कि मर्दे कहिए ले कहत नहीं कि बढ़िया से चलो चलो घेस्टी मार रुका तनी और कर लेबे तो और ई कर ले तो खाए के कमी नहीं के खाए के पुरपुरी नहीं जाती के पनिया ले ले आवा हम कह ले तनी घेस्टी मार ला चल के घर में धो लिया औरत मेहरान नहर दिन मैदान रखी सन जाके घरे धोवेली सन तारा इसमें पानी पानी लगेले बड़ा रुका तो कद देले बड़ा तुम मर पनिया नहीं ली बा सही में आदमी कहेलन तो रुक जा हिंदू जस बुढ़ान तस मती पगलाइल जाला कैसे घसेटा मारे हो कैसे कैसे घसेटा मारल जाला रुक जा तब मारे ले तनी चल चलो महिला के कहले बानी खाना बनावे के इनका मैदान आल बस के जाने क्या करता खीर बुझा ये मत चलो खीर बुझाता रुका का तारा बुझाता बुझाते के खीर होखे के पड़ी ये मत तो डाई के एकदम रखले बड़ा एक बार बोल जा डाई के रख दे बड़ा एकदम तुम मत दे कहीं के ये मचल अटक गइल बा का ले कहीं बाती निकाले खातिर कही ह अरे ससुर के नाते बूढ़ हो खबर तू तो तहर बुझाई बूढ़ का खबर जल्दी चलेला तब हाथ निखे तो खाना बनावे के बे पहिला का कर त काने कहले में बर्तन मांज के रखले रही है पनिया निकल आइल तो रुक फिर घसेटा मार लेबे तो जल्दी मारो चलो चल और तनी बढ़िया थाई के उठाओ चलो उठा खाए के बेर ना कब उठाव काम महकता हो का महकता का महकता सुनियो न का महकता पानी गिरा देला हवा महकत नहीं खे चलो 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 रुक चिला जी एगो का चिल्लाई जन सरवन लड़का रहे कि अपन बाबू माई के लेके कान्ही पर घूमत रहे सब सरवाने अधिकार जा ना तब चल जा कैसे तू गिरा तो हाथ कइले बड़ा मरबत हम ले ना जाई और छत पर डात रह भागवास लग रहे तो बाई में पड़ल हो ना अरे ना हां आओ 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 डांटा का चलाओ तरह हम के लिया चलो सब डांटा सब सरवाने बुझाता बन जाई आवत तुहरो बुझाई चलो ये बुझाई त ये देखल जाई चिन्ह से आइल बाटे कोरोना ये मत रोज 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 ये कुल बीमारी हो कुल बूढ़ावा एगो ऊ बकलोल आई रोज रोज परेशान कर हमरा के मन करता कि इनके इतना का हम बताई अच्छा चलो ना तो ना माजे तो बड़ी मार मरियो सब माजिए देवे तो कोरोना मुर्दाबाद तोर मौसियो मुर्दा अरे भाईरा ना तोर मौसियो भाईरो मुर्दाबाद अरे भाईरा भाईरो मुर्दाबाद भाईरो मौसिया मुर्दाबाद अरे भाईरा का चिल्ला तो हो बिना मतलब के अरे तुम याद भरत शर्मा पवन सिंह बन जीवे का तार हम कम बनी का चिल्ला तो बर्तन मांज हाल रोज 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 बर्तन मांजे ला कहले ते भूत तबाह करे बाने तू तबाह करे बाने गाय के रखले बाने तू जाना मुर्दाबाद चल खंगार जल्दी खंगार जल्दी देखो हमार मत देर दिमाग गरम करा जाए बता दे अरे मत खंगार बुढ़ावा तो ना कर तो का करब अरे मत खंगार तो राय से कह जा तो हमरा परेशान के बजा रोज रोज बर्तन मजवा बता जा मजे तो बनी और ये दावत तो हमके डॉक्टर तो हम बही बही कर बजा हम बही रही हम तारा अपनी सुनावा काम के बही कहत ल जा तारा अपने की किसी ना तुमके बही कहब तो ना दो तो ना माजो आओ चल चल हम चलाओ तीन तू खंगार चलाओ वहीं चुर करबो तबाहे कइले तोर मैया मुर्दाबाद तोर चलावत जाय लिखा हो ला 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 तोर मौसिया मुर्दाबाद अरे गाना चल खंगार आई खंगार के सुनाई ना का खंगार के खाना बनावे के आगी जोर के रखले हम जा दिन डिलरवा के राशन लेके आवतिनी ठीक ना अच्छा जा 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 आगी बार के तैयारी कइले जा रहियो जा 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 तोर गाने मत गावत रह जइयो जे तैयारी क के रखियो जाइबो हम जाते तो बानी तोर मैया मुर्दा गइलन हो हमके बजावे तो जा के गा ले दो कोरोना तोर मैया मुर्दाबाद तोर मौसिया मुर्दाबाद
भूख लगला आ कुछ खा के तो भूख लगला बबुआ खाना नहीं खैले का रे ना आ राती के रोटिया बचल रहल त खाना ना खैले है अरे पानी पी के सुत रही ए बैठ बैठ अभी पानी पियले वाला आ खाना राती के रोटी बचल रहल नहीं खे बचल ना रात कहाँ खाना बना रहे आ राती के खाना ना बनल रहे ना आ उपासे सुतल रह राती के हाँ अरे त कैसे ई छोट लड़का कुल राती के उपासे वाला सन अभी तो खाना अच्छा रुक जा गोई हुई राशन लियावे बकलो ला आई तो खाना बनी तो खा लियो ठीक ना हे भगवान ये गरीब की कैसन रूप देखा रहल बा हे छोट छोट लड़कन के खाना नहीं मिलत ये युग में ये हमनी के ऐसा आपत अभी तक देखले ना रही जा कहाँ जानी कहाँ से ई सब ऐसा रोग आ गई कि हमनी के भूखे तड़पे के पड़ता है भगवान ये लड़कन के बुझाते कि खैले बिना लड़का मर जियसन हम खाना तो बुझाते कि मिलबे ना करे हमनी के अरे बहिरा कहाँ बारे बबुआ बहुत बहिरा गोल बट्टी लारा पा एगो भैया बर्तन आने था एगो गोल बट्टी लारा के हाँ तो राशन लेके आई बड़का भैया बकलोलवा तो खाना बन तो खा लिया ठीक ना घूमिया मत गाँव सब बैठल रहा पियावा से पहले हमार रहलू हो याद कर जइया कुंवर रहलू कोलोलवा सलैया कहाँ ध देले बाटे एहन के त एकदम बापे बेटा न एकदम माथा खराब कर देले बड़ा सन हमार अच्छा देखो कहाँ एकर मतलब कि बीड़ी पियले बाई आ बीड़ी पी के ओजे लेके रख देले बाटे एकदम माथा खराब कर देले बड़ा सन न अच्छा कल सन परेशान कल सन तरवा को एहन के इतना परेशान कइले बड़ा सन हमारे के ना इतना परेशान कइले बड़ा सन अच्छा ठीक बा बताइला तो घबरा सन न ना हमारा के पोतोय बना देले बड़ा सन रातों दिन काम करवावत सन खाना बनवावत सन और इन्हें तो बर्तनों हमारा से मांजवावत सन पियावा से पहले हमार रहलू नाव काट देले बा बाबू के आज तक मालूम नहीं रहल ए भरा सर में बेयास पहले हम आई उतार दो धैर्य नहीं खी देखिए हटा दिया जा चाव ना मिलुए बाबू के नाव कट गइल बा राशन में ले अरे 12 तरीका हाला कइले बोला हो अरे बाबू के राशन में नाव कट गइल बा चाव ना मिलुए काहे राशन में नाव कट बाबू के राशन में नाव कट गइल बा एक बुता दे कर के काहे रे ई काहे हो ई का करता ला चावल के व्यवस्था ना भले राशन ना मिलुए काहे डिलारवा नाव काट देले बा बाबू काहे के। काट देले बा अब काहे बतावल कह तो ऊपर ले कट गइल बा ई कैसे हो गइल ई कैसे हो गइल अब कैसे कहल जाई हो गइल तो भैया हम अनिल सन यही भोजपुरी गायक आप सबके बीच ई कॉमेडी छोड़ल गइल बा यही से छोड़ले बनी जा कि लॉकडाउन में कैसे गरीब आदमी के ऊपर आफत आइल बड़ुए कोई भूखा रहता कोई खा के सुतता यही से हमने की कहानी देखावनी है जा एक खूब लाइक कर जा और सब्सक्राइब कर जा और शेयर कर जा हमने के चारों भाई यही से कहानी देखावनी प्रणाम बा प्रणाम बा सब